ये है क्या, एनेस्थीसिया क्या है। एनेस्थीसिया के बारे में एक बात एक लाइन में मैं ये कह सकता हूँ कि advancement in surgery is not possible without advancement in anaesthesia. अगर एनेस्थीसिया अच्छा नहीं होगा तो सर्जन अच्छा काम नहीं कर सकता। अगर एनेस्थीसिया अच्छा और सेफ नहीं होगा तो बेचारे मरीज़ की मुसीबत आई, उसको बेहोशी से जगाएगा कौन? اڄوڪي ڏينهن جي حوالي سان سائين ورلڊ اينيسٿيسيا ڊي اسين مٺي ۾ ملهائي رهيا آهيون ۽ ان جو مقصد پيشنٽ سيفٽي، ٺيڪ آهي، ۽ ان کان علاوه جيڪڏهن پيشنٽ سيف هوندو ته سرجري بهتر نموني سان ٿي سگهندي ۽ پيشنٽ جي لاء بهتر ٿيندو. आज के दिन के हवाले से मैं ये कहना चाहता हूँ कि ये वर्ल्ड एनेस्थीसिया डे है। ये सारी दुनिया में दिन मनाया जा रहा है और वो इसलिए मना रहे हैं कि एनेस्थीसिया के बारे में आगाही हो, लोगों को पता चले कि एनेस्थीसिया क्या होता है, उसके क्या मसले मसाइल होते हैं, हम कैसे तरक्की कर सकते हैं और दुनिया में जो शॉर्टेज है, बहुत ही अक्यूट शॉर्टेज है एनेस्थेटिस्ट की, तो हम यंग डॉक्टर्स को इसमें बुलाएं, उनको ट्रेन करें ताकि हमारे मरीज़ों को फ़ायदा हो जाए और ये हम हर साल मनाते हैं। बेहोशी जे आलमी ॾींहं जे मौक़े ते डॉक्टरनि जे तरफ़ां कश्मीर चौक खां सिविल अस्पताल मिठी जे NICU ward ताईं रैली कढी वई। उन खां पोइ हिते प्रेस कॉन्फ्रेंस कई वई। तमामु मुख़्तलिफ़ डॉक्टरनि जा अॼोके आलमी ॾींहं जे हवाले सां वीचार ॿुधा। नंदलाल लोहाणो, इबरत न्यूज़, मिठी, थरपारकर।